नारे में धारेजा बिरादरी जी बिंदुरियुनि में ज़मीन जी मालिकी तां झेड़ो थी पियो। लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻण सबबि ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया। धारेजा बिरादरी जे हिक धुर जे माण्हुनि जे पंहिंजी बिरादरी सोराव पुलिस जे मुबैना ज़ियादतनि ख़िलाफ़ एहतजाज बि कयो। धारेजा बिरादरी जे माण्हुनि RHC सेंटर चूंडको साम्हूं सांगड़ चूंडको रोड ते निट हणो समय एहतजाज बि कयो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे एहतजाज कंदड़नि जो चवणु त बिरादरी जा कुझु माण्हू संदन ज़मीन ते कब्ज़ो करण जी कोशिश कनि पिया। उन्हनि आला अख़्तियारनि खे अपील कई त झेड़ींदड़ धुर ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। असुल पंहिंजा माइट आहिनि जेके कब्ज़ो कनि। 4 एकड़ खातो आहे जंहिं ते हीअं ज़मीन ज़ोरी काहे आबाद करे हिन वक़्तु लाभारो पिया था कनि। झलण बावजूदि हुनखे रतो रत करे छॾियो अथनि। हाँ अस्पताल में दाख़िल कयो असां इंसाफ़ जे लाइ अपील था कयूं SP साहब के DIG साहब के सिंध MP MN खे था कयूं त असांजो खाते जूं ज़मीनूं असांजे लाइ को बि तकारतो नथो केरु बि नथो करे सघे। असांजे पोइते बचनि सां बि अलाए कहिड़ी कहिड़ी नाजाइज़ी थी आहे। उहा पुलिस जी मदद नथी करे। पुलिस कल्ह आई आहे, अॼु आई आहे, सभु कणिक जा फोटू कढी वरी हिते जेको आहे पहिरीं नथा कुरनि ॾियनि। छाजी ॻाल्हि छाजी मार अथई। असांजे खाते ॾाढो कोई वेठा आहिनि बेगुनाह सां विड़े पिया आहिनि। असांजे अबादारनि को वॾी खातो आहे मिल्कत आहे असांजी बिल्कुलु आहे। जो इहो मसइलो चवणो आहे त हाणे खूनारे जी वधंदी हटंदी न। असांजी ॾाढो करे ज़मीन झली अथनि। असां न हुयासीं, असां निकिरी आयासीं। पोइ असांजे चाचे खे मुंहिंजे सौट खे धक हणी हुननि ज़मीन मां कढियो आहे। किराए ॿधी पुछारकू वधी ॾाढ मुड़सी करे हुननि पंहिंजो उज़बा भञी ऐं कढी छॾियो अथनि। DIG खे था चऊं पिया असांजो हक़ु थिए।